बात करते हैं स्वर्ग से प्यारा घर हमारा। बुढ़िया आ ना जाई, बुढ़िया आ गई। जी हाँ दोस्तों, अमरपाली दुबे जी का बहुत ही प्यारा खाली पानी गिरल बा तेजाब ना, इतना काहे खिसियाता? प्यारा मूवी है स्वर्ग से प्यारा घर वाला। ऐसे चंचल लड़की ना हमरा के तन को पसंद नहीं है। तो दोस्तों मूवी के शुरुआत में दिखाया जाता है कि एक परिवार है, मतलब एक परिवार है जिसमें एक सास है और दो जेठानी देवरानी है। तो देवरानी बर्तन धोते हुए कहती हैं, हम ना आपके सुपुत्र के साथ कोर्ट मैरिज करके घर में आइल बनी कि अरे दीदी सुतल बानी, अभी ले जाके गेहूं उठाई ना तो बुढ़िया आ जाई तो रवा के जिए ना दी। तब तक मतलब सास सुन लेवेली, कहली कि बुढ़िया आ ना जाई, बुढ़िया आ गई और एक बाल्टी पानी ले जाके अपने मतलब बड़की पतों के ऊपर गिरा देवेली, सुतल रही। हमरो सास ससुर जी के घर चली हो मौलिका ना हमरे उनकर बड़की पतो, तो उनकर बड़की पतो सुतल रही, हवा के उठे लिया पूरा एक बाल्टी पानी, वो मतलब उनकर सास उनकर ऊपर गिरा दिली कि अभी ले सुतल का बड़े जाके जल्दी से हमारे सैंडल लेके आओ। मतलब पूरा तेवर में सास चाहेली कि अपन घर में पूरा ठाट बाट हम जमा के रखी, हमरा सब लोग हमरा नाक के नीचे ही रहे, हमरा बात मतलब हमारे पैर के नीचे ही रहे, मतलब पैर तले ही सबके हम लगाओ चली और कोई भी अपन मनमानी घर में ना करे। मतलब सास के पसंद ना रहेला कि हमरे सामने मतलब हमारे पतो मतलब सर झुका के ही हमेशा रहा, मतलब ये पसंद रहेला कि मतलब सास के ही पसंद रहेला कि हमारे सामने सर झुका के ही हमारे पतो रहा, सर उठा के पतो हमारे ना रहा। ठीक है, यहाँ तक कि दिखावा जाला कि मूवी में स्वर्ग से प्यारा घर हमारा में अभी अमरपाली दुबे जी के एंट्री ना भइलेला, तो इतना सारा चीज घर में बवंटर मचल रहेला, सब कोई बहुत डेरा के अभी दुइयो के अभी देवरानी जेठानी रह लीजा। मतलब इनकर मतलब 3 गो एक मतलब इनकर सास के मतलब 3 गो बेटा रहना, जेकरा में मतलब 2 जने के बियाह हो गेलेला और अमरपाली दुबे जी के जेकरा से सारे शादी होके वाला रहेला, अभी उनकर मतलब बियाह ना होखल रहेला, उ सबसे छोट मतलब बेटा रहने उनकर। तभी 2 गो देवरानी बस 2 गो देवरानी जेठानी मतलब पूरा घर में परेशान रह लीजा, तबाह रह लीजा अपने मतलब सास से। और ऐसे ही मतलब दिन गुजरत रहेला। फिर एक दिन आवेला कि मतलब यहाँ के जो सास बाड़ी एक जगह शादी में जाएली और उनका छोट बेटा भी वो शादी में साथ में ही मम्मी के साथ ही अपने मतलब जाए ना। तो ओजा फिर मतलब ओजा फिर का होला दोस्तों कि मतलब एक तरफ से अमरपाली दुबे जी आवेली और एक तरफ से मतलब जो सास बाड़ी उनकर आवेली और एक दूसरे से आदमी टकरा जाला और पता नहीं कहाँ ध्यान अमरपाली दुबे जी के रहेला कि मतलब जो पानी लेके आवेली अपने सास पे मतलब होखे वाली सास पे गिरा देवेली। तो मतलब ये फर्स्ट टाइम मुलाकात ऐसे होखेला अमरपाली दुबे जी के और उनकर होखे वाली सास के। तो दोस्तों फिर वहाँ पे इनकर तब मिजाज पहले ही से मतलब गरम दिमाग के है कि अरे तू कहाँ ऐसे अंधराइल चढ़त तलू, ये डांट के बोलेली कि तरह के दिखाई नहीं के देते। तो जवाब देते हुए तेज तरार लड़की है अमरपाली दुबे जी, मतलब जो ए मूवी में उनका नेचर बा बहुत तेज तरार लौकताटे, मतलब बोलता लड़की, चुलबुली लड़की, मतलब हंसमुखिया लड़की जो ना होला ना कि ना अरे हई बात बैठे तो हई बात पे मतलब हंसमुखिया लड़की, मतलब कोई बात से मतलब नहीं डर कि भाई हई बात बैठे तो मतलब डायरेक्टली मुंह पे बोली। तो वैसे लड़की के नेचर मतलब एमे अमरपाली दुबे जी दिखावा तड़ी करत तड़ी। तो वो कहतड़ी कि पानी गिरल बैठे कोनो तेजाब ना जे इतना आंटी जी वो चिल्लाता नहीं। मतलब फर्स्ट मुलाकात में अभी वो शादी में तो बहुत लोग रहबे करेला, टकराव हुई जाला कोई ना कोई से और इतना भीड़ भड़का में कोई ना कोई से मतलब सामने से टकराव हो जाला। तो मतलब उतना ना लेवे के चाहिए माइंड में। लेकिन वो सास मतलब कोई और से शिकायत करता रही कि ऐसा चुलबुली लड़की हमरा पसंद ना हटे, हंसमुखिया लड़की, मतलब वो बोलता रही कि हमरा के ऐसा मिजाज के जो लड़की अमरपाली दुबे के जो नेचर बैठे ऐसा लड़की हमरा के पसंद ना है। अब देखा सास के तो जब सास होखे वाली सास और अमरपाली दुबे जी जब शादी में टकराली जा तो इन लोग में तू में होखेला। तब तक इनकर जो बेटा माना छोटका वो पीछे से देखे ना अमरपाली दुबे जी के और पहला ही नजर में देखते ही उनका के मतलब प्यार हो जाला। और प्यार हो जाला तो भाई अमरपाली दुबे जी के भी साथ में मतलब दिखावा जाला मूवी के इन दोनों लोग में मतलब प्यार हो जाला। और जब प्यार हो जाला तो फिर ये लोग शायद प्यार हो जाता तो फिर अमरपाली दुबे जी के मतलब माता पिता जी ये मूवी में ना रहे ने, उनका फिर कोर्ट मैरिज वो लोग जाके कर लेवेला। अब कोर्ट मैरिज जाके कर लेवेला काय खातिर ए से क्या कहती अमरपाली दुबे के जो होखे वाला हस्बैंड बना वो बहुत अच्छे तरीके से जाने ना कि ये जो शादी मतलब हमनी के घर परिवार से ना हो पाई। वो ऐसे काय कहती हमारे मम्मी के अमरपाली दुबे जी जो बड़ी वो पसंद ना आई है। काय कहती पहले ही मुलाकात में ये लोग के तूती में होखल रहेला तो वो अपने मम्मी के जाने ना कि कोनो भी कीमत पे हमारी मम्मी शादी खातिर राजी ना हुई है। अब देखिए दोस्तों अब कहानी
एजा से शुरू होखेला अमरपाली दुबे जी और उनका छोटका बाबू मतलब बाने वो शादी करके मतलब कोर्ट मैरिज करके डायरेक्टली आ जाना जा घर में। और एजा जैसे ही अचानक ही अभी घर पे भी आके उनकर सास बतियावत रहेली शादी से आइला के बाद से कि बाप रे बाप ऐसन लड़की रहे वैसन लड़की हमरा पसंद ना हो। तब तक पता चलेला कि शादी करके अमरपाली दुबे जी उनकर घर में आवत रही आ गेली। और ये बाहर जब देखेली कि अरे बाप रे तेज से का करते रहे, जब अमरपाली दुबे के ई देखेली तो जैसे खूब गुस्सा में कहली कि जल्दी जैसे घर से निकल जो, हम ई सब शादी के हम ना मानी ना आई फलान डेकान। तो उसे अमरपाली दुबे जी बतावली कि देखा सास जी हम कोनो मतलब गुड्डा गुड़िया के खेलने के लिए हम कोर्ट मैरिज करके आयल बनी और रुआ हमरा के ना निकल पाए। तो वो बोली कि अरे एजा कोर्ट के थी ना चले जा खाली हमार चलेला। वो कहते कि अगर अब चल गई नहीं जैसे तो पुलिस आई और देह पे डंडा चलाई, समझ जाए। अगर एजा से हमरा के वो निकाल देम और पाली दुबे जी बोले कि अगर वो हमरा के निकाल देम तो हम जाए पुलिस थाने और मतलब पुलिस लोग के बुलाएं और वो देह पे डंडा गिराएं। तो एक वजह से मैनेज कर करके मतलब खीसा खीसे में ही कैसे कैसे अमरपाली दुबे जी वो घर में रहेली, वो घर में रहेली और अपना सास के मानेली सबके मानेली। लेकिन सास जौन बाड़ी उ थोड़ा सा भी कदर ना करेली अपन पतो के। मतलब अमरपाली दुबे जी फिर लेके चलेली कि हमार पतो है हमार अमरपाली दुबे जी ये सोचेली कि ज्यादा हमार सास है कि हम अपने सास की कदर करम। वो गुस्सा बाड़ी अरेंज मैरिज कर लव मैरिज कर बनी ज्यादा एक वजह से, लेकिन हम अपने सास के मना ले। लेकिन उनकर सास माने वाला ना रहेली और खूब उनकर के लात से धुतकार देवेली। मतलब रसोई घर में उनकर हाथ तक भी जला देवेली। अमरपाली दुबे जी के ऊपर खूब ज्यादा अत्याचार करेली। वो उनकर के तन को भी माने खातिर तैयार ना होखेली। मतलब अमरपाली दुबे जी अपना तरफ से पूरा कोशिश करेली कि अपने मतलब अम्मा जी के बहुत अच्छा से हम मनाई खियाई पिलाई, मतलब हर एगो काम करी घर के। फिर भी उनकर सास माने खातिर रेडी ना होखेली। वो एगो जिद पे अड़ल रहली कि हमरा के तू पसंद नहीं है बस दोस्तों। तो फिर उनकर मतलब जो उनकर सास के अमरपाली दुबे जी के सास के जो ससुर बने उ अपने मेहरारू के समझावे नहीं कि तू हैसन बहू के साथे का करतड़ू, हैसन ना करे के चाहिए तोहरा के बहू के साथे। तो ये कहली कि अगर हम इतना टाट फटकार के ना रखम तो घर बर्बाद हो जाए, मतलब इनकर सास कहली। तो फिर समय के साथ कहल जाला कि दोस्तों की चीजें बदल जाला। इनकर हस्बैंड समझावे ना इनकर अमरपाली दुबे जी के ससुर कि देखा भगवान ना करे हमरा के खुदा ना खासा कुछ हो जाए तो फिर तहार का हुई। तो देखिए किसी भी औरत का अगर उसका हस्बैंड जिंदा है घर में तभी तक उसका इज्जत होता है, सम्मान होता है, वरना उसका हस्बैंड नहीं रहा तो मतलब वो स्त्री चाहे बूढ़ी हो बुजुर्ग हो चाहे जवान हो उसका कोई कदर नहीं रहता है जब तक वो अपने दम पे नहीं कुछ रहे। अगर कुछ रहेगी तो रहेगा थोड़ा बहुत, थोड़ा अगर किसी लेवल पे है तो थोड़ा बहुत रहेगा इज्जत लगा, अगर नहीं है नॉर्मल गाँव परिवार में तो उसका कोई वैल्यू नहीं रहता है। मतलब आज के डेट के लोग ऐसे हो गए हैं। तो फिर जैसे ही मतलब उनके ससुर जी अचानक ही पता चलता है कि वो गुजर जाते हैं। जब गुजर जाते हैं तो बड़ी बहू और बड़ी जेठानी और छोटी देवरानी मतलब सबसे पहले वो लोग अपना रंग मतलब दिखाने लगती है। और बीच में ही अमरपाली दुबे जी को इनकी जो सास है वो अलग कर दी थी। मतलब बड़ी बहू और छोटी बहू के ऊपर बड़ी जेठानी और बड़ी जेठानी देवरानी में मतलब 3 बेटे थे लोग ना, तो बड़का जानी और मझल जानी के साथे रहत रही और छोटकी जानी के जो अमरपाली दुबे जी रही उनकरा के अलगे कर देवल गई रहे। तो जब गुजर जाने तो फिर अमरपाली दुबे जी बाहर से ही देखेली कि अमरपाली दुबे में इनकर सास ना रहेली, वो बड़ जेठानी देवरानी में ही मतलब मझली में और बड़की में ही मतलब वो खात पियत रहेली। तो फिर धीरे धीरे वो लोग अपन रंग दिखावे लगेला। मतलब बड़की पतो बोले लगेली कि हई करा हऊ करा, कपड़ा खींचा लता खींचा। और धीरे धीरे एगो समय आवेला कि मतलब उनका रूम में से ही अपने सास के उनकर बड़की बहू जो होखेली वो निकाल देवेली। और यहाँ तक कि बहुत गंदा गंदा शब्द भी बोलेली अपने सास के, बहुत बुरा भला भी बोलेली कि अम्मा जी रोज चोरी करतनी, हई करतनी हऊ करतनी, रोज विधवा हो गई बनी और रोआ के शौक श्रृंगार करे के मन करता, मतलब ऐसे चीज मतलब बहुत उल्टा बोलेली। फिर का होला कि अमरपाली दुबे जी के सहत मतलब लास्ट में आके अमरपाली दुबे जी बोलेली कि अगर हम अपने सास खातिर चुप हो सकी ना तो हम अपने सास खातिर बोल भी सकी ना। दोबारा हमारे सास की मतलब कोई ऐसे कुछ बोली तो हम ओकरा के छोड़म ना, बहुत मार मारा। तो अमरपाली दुबे जी मतलब उनकरा के बर्दाश्त ना होला तो जाके अपने मतलब जाके अपने जेठानी पे वो हाथ भी उठावेली अमरपाली दुबे जी कि हमारे सास के तू कायम मर लो, ठीक बा। फिर दोस्तों एक जगह जाकर फिर अमरपाली दुबे जी अपने सास के बहुत ज्यादा देखभाल करे लगेली और उनकर मन ना लगेला क्या कहते उनकर पति गुजर गए रहे ना। तो फिर एक जगह सोहर गावे जाएला तो फिर वो सोहर में जाली जा अमरपाली दुबे जी सभी लोग रहेला। और ओजा उनकर सास बहुत ही अच्छा गाना गावेली। ओजा मतलब अमरपाली दुबे जी मतलब शौक रहेली कि हमनी के सासू माँ इतना अच्छा गावेली और उनकर इतना आवाजो बाटे
मतलब इतना अच्छा आवाज़ बते को वीडियो बना के, मतलब वो वीडियो बना के मतलब ऐसे ही वायरल हो जाला, वीडियो बना के नेट पे डाल देवेली। और वो वीडियो इतना वायरल होखेला कि मतलब स्टूडियो मालिक वगैरह लोग मतलब कॉल करे लागे ना जा, और अच्छा खासा मतलब उनकरा के अपॉर्चुनिटी देवे लागे ना जा, और अच्छा खासा मतलब पैसा कमाए लागेली। मतलब अच्छा खासा मतलब उनकरा के अच्छा खासा वाला लोग, कंपनी वाला लोग मतलब उनकरा के मतलब उनकर गाना खातिर रिक्वेस्ट करे लागेला कि रो हमरा के गाना दे दी, पैसा ले ली। तो बहुत सारा लोग रिक्वेस्ट करे लागेला। और ये सब चीज़ बड़ी जेठानी और मझली जेठानी के मतलब पसंद ना आवेला अमरपाली दुबे जी के। अमरपाली दुबे जी के जौन बड़ी जेठानी और मझली जेठानी बाड़ी जा, उन दोनों लोग के ई चीज़ पसंद ना आवेला। वो लोग खूब ताना मारे लीजा कि नाचत तड़ी गावत तड़ी अब ए उम्र में। और उनकर जौन बड़ा बेटा मझला बेटा बाटे वो भी लोग गंदा गंदा बोलेला कि हमरा के त माई कहे में शरम आवता, हई करे में शरम आवता, हो करे में शरम आवता, ए उम्र में तरह के नाचे गाए के मन करत बाटे, ऐसे बड़े तू मर जी, तू हेंगा होंगा, अजीब अजीब शब्द बोलेला। और इस चीज़ उनका दिल पे बैठ जाला और उनकर दिल पे बैठ जाला। लेकिन फिर भी अमरपाली दुबे जी अपने सास के मतलब संतावना देवेली कि संतावना देली कि माँ आप जरूर बहुत बढ़िया करम, आप बस अपने काम पे फोकस करी। तो फिर काम पे फोकस करेली और अच्छा खासा फिर पैसा भी कमाए लगेली। ओकरे बाद से उनकर जौन बड़ी जेठानी के लइकवा न उनकर तबीयत खराब हो जाला। तो एक दिन सब कोई पीछे पीछे दौड़े लगेला उनकर गाड़ी में जाली, और अचानक सब कोई पीछे एक दिन आवेला कि कोई मिल ना पावेला अपने सास से। उनकर सब लोग पैसा खातिर अपने सास के गाड़ी के पीछे दौड़े लगेली अब सब कोई मतलब मिलल चाहेला, लेकिन अपॉइंटमेंट ना मिल पावेला। और एक वजह से सब कोई उनकर बेटा पतो उनकर गाड़ी के पीछे दौड़ेला, तब जाके दिखेली। तब फिर ओजा पैसा से सब कोई फिर ओजा उनकर अपने बेटा पतो के ले गए, फिर जान बचावेली हॉस्पिटल में ले जाके सास अपना पैसा से। ओकरे बाद से धीरे धीरे फिर भी उनकरा के मतलब बहुत सारा चीज़ होखेला अच्छा ना लगेला। कोनो चीज़ होला ना कि इंसान के दिल में लग जाला, तो मतलब फिर जीवन भर बुला ना, तो ये सब सोचत उनकर मतलब डेथ हो जाला। सब कोई फिर बहुत ज़्यादा रोवेला कि हमनी के माई हेतना हमनी खातिर सोचेली करेली, और माँ कभी गलत नहीं होती है अगर कुछ बोलती भी है। तो ये सारी चीज़ आप लोग बताइएगा। स्वर्ग से प्यारा घर हमारा आप लोग को कैसा लगा? अमरपाली दुबे जी का भी एक्टिंग बहुत ज़्यादा अच्छा है। आप लोग कमेंट करके बताइए कि ये मूवी आप लोग देखेंगे कि नहीं देखें।